विष्णु जी, पाछू म देवता मन। अब विष्णु ल देख के शिव जी खड़े होगे, "आव, आव महाराज, कइसे आगमन होथे, का बतान महाराज?" विष्णु जी कहाथे, "लइका मन के इच्छा हे।" कथे, "का?" "ददा के बिहाव देखबो," कहाथे किहिस। "लइका मन के इच्छा हे महाराज, ददा के बिहाव।" उटपुटांग गोठ हे नी, कते लइका मन अपन दई ददा के बिहाव देखथे? तुमन देखे हो का? कथे, सुकुरदुम हो जाथे। अपन दई ददा के बिहाव ल कइसे देखबे गा? त शिव जी ल कहाथे विष्णु जी, "लइका मन के इच्छा हे महाराज, ददा के बिहाव देखबो," कहे। "त कोन ददा जी?" कथे, "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, तब दुनिया के देवता।" एला बजान ढोलक ला फोड़ दिही हव, कम से कम ताल ल त मिलाव। तब दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। संत ज्ञानी करेगा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला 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 रा ला रा ला, ला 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 रा ला रा ला। हो, ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला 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 रा ला रा ला, ला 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 रा ला रा ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। शिव जी कथे, "तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आंखी उघारत हन, हमर कर फूटी कौड़ी नहीं भइया, हम कहां के बर बिहाव करबो?" देवता मन कहे लगे, "हे भगवान, ये शादी नहीं करही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, तब कइसे करां?" कहे लगे, "काम करो, हमन दार चाउर करबो," कहि कहाव किहिस। तब जम्मो देवता कथे, "महाराज, हमन दार चाउर करबो ददा, ते सोझे दूल्हा बनबे नहीं बता। खर्चा ल हमन उठाबो तोर बर बिहाव।" स्वारथ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। कइसे? वो शिव जी के शादी खर्चा ल उठात, त फोकट उठाथे का ओमन? स्वार्थ हे। हाँ, हमर मरइया ह मरही ददा, एकर खर्चा ल उठाव कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ते सोझे दूल्हा बनबे नहीं महाराज, दार चाउर ल हमन करबो। शिव जी कथे, "खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी?" त कथे जी, "मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो।" तब विष्णु जी कथे, "महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा।" सती माता यज्ञ कुंड में जलत जलत वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके महाराज। अब मैं वरदान देंव, उही सती माता मैना गर्भ से जनम ले। मैं मतलब अहंकार, न मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। ओकरे घर में सती माता जनम ले हे पार्वती के नाम से, अउ जब ले होश संभाले हे, तोरे पूजा करत हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ के सामान धरे हे माता, मर्यादा से मुंह ढांके हे देवी मन, अइसे मुंह ल ढांकथे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी हमन ल नी कहाय, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे, माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ए दे, त आजकल कहां पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प। बिजली खंभा म झपा जाय। अतक नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकरहा। आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा। कोई मतलब नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहां शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहांव दाई हो, नी आहे तेला कहत हों। अतकीच आदमी तोरे का गिरौद में आऊ हे, कई झन आइच नहीं। अच्छा नहीं, कुड़ेरा वाला आते हैं, मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनिता जा कथा में ये माता मन के मर्यादा, पार्वती मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के सामान धरे थारी में अइसने। पूजा करे ल जाथो, थारी धर के जाथो नहीं अइसने। अभी आपो मन आए पूजा करे ला, अच्छा नहीं, रामायण शुरू हो गई। ये दे, कतक जोरदार भगवान ये हाथ ला बना। मंदिर देवाला जाही तहू मन अइसने धर के जाथे। चंदन मंदिर नहीं जा सके। ए, जोरदार भगवान हाथ ला रेंगबे त अइसे अइसे करबे। जे रेंगही ते अइसे अइसे करथे। एला बनाइस त बनाइस, हाथ दिन कब्जा कपाटे दे। लब ले मुंदाही, बट ले उघर जही, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा। अब ईच नींद मुंदाथे त नींद परथे। कइसे? दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा दे, ले दो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नहीं परे, भौरहा मत रख। ये तन ल भगवान अनमोल बना हे। पार्वती पूजा करे शिव जी जाथे। तगा, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नाम वाले बाबा। ओ, ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। ओ, ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो। कई झन, आई नहीं, कई झन भजबे नहीं करे, कई झन के चलथे त ये नहीं चले, ये चल। एला चुटे रहिबे त कइसे बने? यहू ल उला, यहू ल बजा, तब कथा म आनंद हे। तब बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नाम वाले बाबा। जय हो, ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। हो, ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। कई झन मन ना ढेरहा बजात हे, कही दारी दई, दई, अइसे कही, इही नांग हे, इही हा। ताली ल त बने बजाव दादा, त अपन हाथ ल नांग बना डारे। ए नांग वाले बाबा। अइसे नहीं करत रहेव नहीं। हमें देख डारे हो, वह बर रुख तीर में हे उमन। चांवरा तीर में, उमन उसने करत हे। एला नांग नहीं बनाना हे दादा, ये ताली बने बजाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी पूजा करे ल पहुंचे लगे, बड़े जान घंटा बंधा हे, ठना ना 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 ना, शिव जी विराजमान घंटा में, शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चौर, मस्तक में चंदन लगा दी। अब 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस पार्वती, एको कनी उपासना हे, 88,000। अउ काला खा के? बेल पान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्पण की हो, बेल पान ला खा के उपासना करे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। आजकल हमन उपास रबो त व्यवस्था करवाथन, हे नी? हाँ, एक दिन उपास रबो, काली उपास रहना, त आज कही केरा लानबे गा, हम काली उपास रबो। त उपास रब त केरा से तोला का लेना देना हे कथों। दूध ला चाय मत बनाहू, हम सब पीबो। कइसे? उपास ला दूध अउ केरा से का मतलब हे? त हमर छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे तेहा। त उपास से समझ आथे, धास का हे कथों। वो तो धासे हे सेव केरा ल दुखही। हम तो जीवन भर रह जाबो सेव केरा खा के। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन मिलत गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त लांघन ल उपास नहीं कहाय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। अभी सब भोजन पा के आए हन, चाय पी के नाश्ता करके आए हन, अउ एकर कथा सुनत हन ना, त उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, उही ल उपास कथे। ये जतका भी बइठे हन, तेल उपास के पुण्य मिलही। भले हम थारी भर भात खा के आए हन, लेकिन भगवान के समीप में हन। कइसे? अउ ओकर, हे नी, हृदय में हमर निवास हे, उपास के पुण्य मिलही नी, तब तो कथा के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ल उपास नहीं कहा। त आजकल तो लीडिंग लाड़ंग करत हे, ते मन तप नहीं तपत हे उपास रहे बर। अब मैं तो हर साल नवरात्रि रत हव, अउ दसरा के दिन बाटल चघाबे दुख हे, परिवार ल परेशान कर। कइसे होगे बहिनी? कथे मोर बेटी उपास रहिस या। माता ह घलोक नहीं देखिस कथे, ओला माता ह देखही, मोर सेती मर जा कहाथे वो देवी ह। जेला भोजन के जरूरत हे, ते लीडिंग लाड़ंग करत ते मरत हे, त अपनी तपत हे। उपास कोन ल रहे के? जे मोट डांड़, उठे बइठे नी सकत हा, कहीं थेम के बइठत, कहीं थेम के उठत, 9 दिन ले झन खाए, एको कनी वजन ह कम हो जाही। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, हे नी, लिड़िंग लाड़ंग धजा पताका सहित ते तप नी तपत। कइसे? वो दुर्गा दाई कहत का मोर सेती लांघन रबे कहिके। अउ जगत के माता हे, अउ ओकर कर हमन लांघन रबो त ओकर आत्मा शांति रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबके गोद में बालक हे, अउ कोनो लइका बिना खाए सूत जाथे ना, त महतारी भोजन नी पाए। ले नहीं, खा ले कही नी। अब मैं नी खांव बहिनी, हमर लइका सूत गे, अउ दे दार भात ला, हम उठी त खवाबो, हे नी? आधा रात के वो माता ह भोजन ल राखे रही, अउ खवाथे तब ओकर आत्मा जुड़ाथे। वो ममतामयी माता हे। अउ कई झन दाई मन भैंस मया होथे। सूत गे का, सुतन दे दो, कहा लान, हमन बोजबोन कहे। वो मन भैंस मया, हव, निष्प्रिय माता, जे काकरो बर प्रेम नहीं हे ओला। भैंस उठते पर्रू जमने अउ ढील दे भैंस ला। अच्छा चारा मिली नी, 3 दिन नी आए, पर्रू मरे सरे देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ममतामयी माता बनना हे दादा। तब माँ तोर ममता जग मा हे महान वो, हो, कइसे करूँ मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करूँ मैं माता तोर बखान वो। हो, कइसे करूँ मैं दाई तोर बखान वो। कइसे करूँ मैं दाई तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। पार्वती मैया उपासना करत 88,000 वर्ष ले, त सतयुग में आदमी के उमर कतका? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सतयुग में 1 लाख साल ले जिए आदमी, एको कनी उमर हे। त तो मनु अउ शतरूपा मांस के गलत ले तपस्या कर दिन, हाड़ा के लगत ले। एको कनी भगवान कथे ज्यादा नहीं जियान भैया, कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उमर ह 10,000 बरस हो गे। वहू म अला वाला आ गे रावण ह। नी जियान ज्यादा, अला कथे आदमी। त द्वापर लग गे, कृष्ण आ गे, हे नी? त कृष्ण के समय में ये 10,000 उमर रहिस, तेला एक सुन कम कर दिन, 1,000 बरस। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे, सुन कम कर दे, 10,000। द्वापर लग गे, 10,000 में एक सुन कम कर दे, 1,000 बरस। कृष्ण के समय में आदमी के उमर 1,000 बरस। वहू महाभारत हो गे दादा। भगवान कृष्ण कथे ज्यादा नी जियान, कइसे? वो तो मर्डर करत हे भैया। भई ल भई मारत हे। कौरव पांडव मन भई हे नी? हाँ, अउ भई ल भई मर्डर करत हे, लहू के नंदिया बोहात हे। अपने बहू बेटी रांड़ी करत हे। ज्यादा नी जियान। कलयुग आ गे। अउ कलयुग आइस तब 1,000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उमर 100 बरस हे। अउ यहू म तपनी तपे सहिन करबो नी, त एको ठन जुग अउ निकाले भगवान। हमर कर WhatsApp करे हे, तब जानत हन। जगह जगह जाथो रे, बता दूहू कही। हे नी? तपनी तपे सहिन करबे, एक सुन कम कर दिही, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। तमाशा, 10 साल में अउ का कर? कई झन तो पहली दूसरी में रट जाही। कइसे आ गे रे? कथो तो कोरोना छपा गे का काला रवि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रौती भर जीना हे ना, त सतमार्ग म रहो। हाँ, ये कोरोना फोरोना सब आथे का, ये तो संकेत हे। सतमार्ग म रहो तब बाँचहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेला पाबे तेला खाबे, तोर बबा ल बाँचबे। कइसे? वो बीमारी चीन ले आहे कथे चीन, ओमन कोनो ल नी चिन्हिन दो कहा मा। टेटका, घिरिया, सांप, डेड़ू सब ल खाइस, ते मानव आ धुन कहीं आ, सब मर कोरोना म। हे नी? सब ल खोड़हर दिस, माटी दे बर जगह नी पुरिस कथे। कइसे? कम से कम हमर भारतवर्ष में कथा होथे, भागवत होथे, वेद पुराण सब बखान होथे। कम से कम चेताने वाला हे, विदेश में कोन ह काला चेताही? लेडीज एंड जेंटलमैन कथे वो दोकहा मन। माता मन ला लेडीज कही, वो माता वाता कहीं नहीं कहा। सीधा लेडीज से बात हे, लेडीज अउ जेंटलमैन। हव, अउ अमेरिका में एक ठन बिहाव कथा, तोर जीवन भर में 40 ठन बिहाव कर ले, फ्री हे कथे भाई। जेमन एक झन दू झन शादी करत नहीं, ते मन ला कथों मैं, ते अमेरिका में चल दे, मरत ले बिहाव करबे, अजर उधार कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर भारत में एक ही धर्म, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। वो मन क्रम वचन से पति स्वीकार कर ली, तब मरत ले, हे नी? हाँ, ओकरे सेवा करही वो। हाँ, कोनो कारण से तलाक भी होगे, तब ले वो मांग भरे बर नहीं छोड़े जी। हमन इसने माता झलोक देखे हन। अरे त तोर का टूटा दान होगे का या? पता हे, टूटा दान होय त कइसे करबो बहिनी? ओकर हमर बड़े बिहाता हे, मांग ल नी भरबो हम खात रहत। ओकर सन वो लेन देन बंद हे, हे नी? टूटा दान होगे, तब ले वो बहा भर चूरी अउ मांग ला भरही चो माता। कतका पन मर्यादा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भारत भुइयां धरम धाम रे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले पार्वती तपस्या करत हे, विष्णु जी बताए लगे, महाराज, तोला आराधना करे बर, हे नी? हाँ, याचना करत हे, कहे लग गे, त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? कथे एक काम करो, सियान मन ल भेजो। त सप्त ऋषि, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र मन सप्त ऋषि में गिनती। तुही मन जाते महाराज, कथे ले ठीक हे भाई। संत मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे बर चले लग गे। अजी संत दरस जिमि पातक टरई, रामा हो सिया रामा। संत दरस जिमि पातक टरई, रामा हो सिया रामा। सरदा तप निसि ससि अपहरही, रामा हो सिया रामा। सरदा तप निसि ससि अपहरही, रामा हो सिया रामा। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर वो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती बैठे हे, संत मन पहुंचे लग गे। संत दरस जिमि पातक टरई, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो महात्मा मन के गरिमा हे, ये पावर। संत मन जात हे, पार्वती तपस्या में लीन हे। हाँ, संत मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता जोड़े ल जात। ये संदेश देखो, बहू बेटी देखे बर भेजत हो त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। हमर बेटा सामने फब जाए, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बुता ल झेल डारे, त इसने बहू ल मांगही। त सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नहीं करे आजकल। जा रे, उहाँ गिरौद में छोकरी देख के आहे ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाही तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता ल नहीं सके। कइसे? सियान मन हर चीज ल परखही, रेंगही त बहू पाँव देखथे, पाँव बने दंदन ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही कोंडा झन परे। बहू के न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो। अब इंडिकेटर एती बरत हे, अब एती जाबे त एक्सीडेंट नहीं होबे, तमाशा हो जाही। त सियान मन हर चीज ल परखथे। अब जेकर कोई नहीं रहाय, तेकर गांव के ददा भैया मन माता पिता बन जाथे गा। एक झन उसने टूरा रहाय, मुरहा पोटा। गांव कोई नहीं रहाय, मुरहा पोटा, जवान होगे सियान मन कथे, मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबो किहिन सियान मन। अब्बड़ सुंदर टूरा, लेकिन तोतरा रहाय। तोतराय, लड़की देखे जाय, अच्छा बातचीत चलत रहाय, तोतरा दे, कैंसिल हो जाय। हमन नहीं जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल होगे ददा, लड़की नहीं मिली। हाँ, ये तोतरा टूरा अउ कहाथे सियान मन ला। ए धावो तलोन बाबा, नी जान। हमर जबान ला काटत दो कहा। झन गोठिया कबे गोठियाई देथा। बर बिहाव होती तहन तोतरा तरते जीवन भर। ए दारी नी दोथिया बाबा किसो तोतरा। अब आगे गा लड़की देखे बर, मोट डांट लड़की, दम्मस दम्मस सही पानी दिस, पाँव परिस, सियान मन खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे सियान मन, अउ उसने किहिस तहान, हाँ, लड़की के ददा कथे, "का कांवरा खा लू बबा, तब जहू।" सियनहा मन कथे, "ठसही तइसे लागत हे यार।" त एक झन सियनहा कथे, "तोतरा ह कइसे करही ते? 4-4 साल होगे, कैंसिल कर देथे दोकहा।" मैं केहेंव ना, नी गोठियाय कि। अउ उसने गोठियात हे, अउ लड़की के ददा पूछ पारिस ग टूरा ला। वो तोतरा टूरा ला, ओला झन गोठियाबे कहे रहय, ओला पूछ पारिस, "का नाम हे बेटा तोर नाम?" किहिस गा। वो तोतरा टूरा ला झन गोठियाबे कहे, नी गोठियाइस ओ। "तोला कथों बेटा, का नाम हे तोर नाम?" नीच गोठियाइस। लड़की के ददा कथे, "इसने में कोंदा ओंदा हे का ददा?" अउ कोंदा किहिस तहान एक झन सियान फट ले बात उठा दिस, "कोंदा ओंदा नहीं होय गा, त कइसे?" आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। सुंदर कहे लगे, बाबा, आज मंगलवार हे अउ उपास रथे, काकरो सन बोले नहीं, न खाए नहीं कहि दिस गा। ओतकी जुवार लड़की नाश्ता धर के आत रहय गा, सेव केरा मेरा। ये बोले नहीं, न खाए नहीं किहिस नहीं, टूरा कथे, "हत तोरे डोकहा जरहा।" अइ नहीं, भले नहीं गोठियाय कतिस, खवई पियई कार बंद करत होही। अउ डोकरा मन नाश्ता दिन धर ली, अउ लड़की कथे, "लेग जा बेटी, नहीं खाए, कोठा ला मार दिही, गड़बड़ हो जाही।" त लड़की के ददा कथे, "त कतका जुवार खाही?" कथे, "सांझ होही त आरती पूजा करही।" त अगरबत्ती जलाइस, कोचक दिस अगरबत्ती ला तुलसी चौरा में, अब बइठिस गा, हत झोंकई टूरा हा। वो तो नाश्ता नहीं पाय रहा। सियनहा मन कथे, "देख ना भइया, खान दे, ओतका जुवार तो मना करे हे।" अइ नहीं, अब कइसे करबे भइया, गोठिया बतरा दिही कहिके मैं तमाशा करे हूँ कहा। अउ डोकरा मन जवनहा खवई ल कबे सियनहा के, ये तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गा। सियनहा मन थथेलत, अउ लड़की पोरसोना धर के निकलिस गोड़ा, अइ नहीं, हाँ, रसोई कुरिया ले, एला झन गोठियाबे कहे रहय गा तोतरा टूरा। अउ वो भात धर के निकलिस त वो गोड़ा डहर ले छुछू निकल गे। अरे छुछंदर मुसवा डुप्लीकेट वो, छुछू, अइ नहीं, अउ गरगर गरगर अइस तेले टूरा देख डारिस, एला झन गोठियाबे कहे रहय गा। वो गरगर गरगर अइस अउ पतरी वतरी नहक के कमीज भीतरी खुसर गे। अउ कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही गा। ये टूरा उठ गे ददा, "तू-तू, तू-तू" किहिस ओ। वो काला छू-छू कही तोतरा। "तू-तू, तू-तू" किहिस। अउ तू-तू किहिस त भात परोसत रहय ते टूरी कथे, "तू-तू नी होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी मुलक डारिन ददा। ये तू-तू कहाय, ये मुतवा कहाय, सियान मन खात ते पतरी मुलक डारिन। एक झन सियनहा कथे, "दोकहा कार गोठियाइस होही," कथे। एक झन अउ रहय ते कथे, "अच्छा करिस गोठियाइस ते।" कइसे? कैंसिल होही का? कथे, "नी होय, सुन ना।" ये तू-तू कथे, वो मुतवा कथे दुखही। ये टूरा तोतरा हे, तइसने तो अउ तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये बात।